एंग्है सात पड़हा एड़ा जोड़ी ता बरचका एंग्है बेलस देवा उराँवसिन भी मंच नू दव अख़दन और मानी एंग्है सात पड़हा अंगड़े सड़हाबे ती बरचका एंग्है राम बाबासिन भी बहुत बहुत दव अख़दन इस मंच नू। और मानी एंग्है बरचका इसन आड़ा जोड़ी पद्दा ता दिम एंग्है सामाजिक अगुवा, सामाजिक कार्यकर्ता बा मेघनाथ उराँव आसिन भी मंच नू कोटि कोटि एन ताहे जिया ती दव अख़दन और हार्दिक स्वागत नन्दन। और मानी एंग्है तीना टिब्बा एंग्है बाबस गही रूपे नू मानी एंगन थरार गही सिखवा चलरआ गे, मानी एंगन नखरआ गे, मैक्स यार गही सिखवाचर, और मानी नंग्है मंच नू विराजमान रअदस, आ बाबा चामू उराँव, जो कि राजी पड़हा सरना प्रार्थना सभा प्रखंड समिति गही पूर्व सचिव साहबासिन एन मंच नू हार्दिक हार्दिक स्वागत नन्दन, दव अख़दन। और मानी संगे बाबा नाम बल्ला लेके रअदन, बाबा निंग्है नामे बुधिया उराँव, और आ बाबासिन भी एन बहुत बहुत दव अख़दन। और एंग्है चंदवा प्रखंड ती बरचका नामे हो चंद्रदेव उराँवसिन भी बहुत बहुत दव अख़दन। और मानी एंग्है चितरंजन बाबस गही संगे जितने भी नीम बरचका, एंग्है चेड़ा जोंख़र पेल्लर जम्मारिन एन करम, राजा करम बाबस गही तरती, धर्मेस गही तरती, धर्मेस ती गोहरारदन कि मानी निमा गे अयंग चाला धर्मेस इवंदा अक्किल, इवंदा ज्ञान, इवंदा बुद्धि चिआ नेका मानी नीम पूरा ओंड नू, पूरा सौंसे राज्य नू कुद्दर की अयंग चाला धर्मेस गही गुणगान नना, मानी संदेश तेंगा, निमा गे कहियो कोई तरह की जीवन नू कोई अंच मल चखो, धर्मेस गही एक हमेशा रई और सत्य गही विजय मनी, सत्य नू नंगा चलरना सिखना रई, असत्य नू मल्ला चलरना, इदिन नंगा गे अख़ना रई। और जितने भी बाबा बगर उक्का रअदर, जम्मारिन दव अख़दन, और जितने भी है, इसन उक्का है, अयंग बगर, बहिन बगर, एंग्है सन्नी चोखरका, एंग्है छोटे छोटे लोला चुन्हा एंग्है बहिन बगर रअदर, ख़द्दर रअदर, जम्मारिन बहुत बहुत दव अख़दन चाहे जिया ती, और तमाम पद्दा ता एंग्है नन्ना दूसरे धर्म समाज ता इसन बरचका एंग्है, जितने भी इसन नाम सदान रअदर, चाहे नाम और कोई जाति बिरादरी नाम रअदर, जम्मारिन बओन एन ई मंच गही तरती, ए धर्म सभा गही तरती, आरिन बहुत बहुत कोटि कोटि धन्यवाद चिअदन कि मानी नीम मेना लग्गा रअदर कि मानी धर्म सभा नू एन्देर मनी एकासे आलर नन्नर, ए दव कत्थन नीम मेना लग्गा रअदर, जम्मारिन दव रअदर, इन्दा एन ओन्टा डंडी पाड़ोन और कटी एन 5 मिनट ओन्टा निमा बात भी तेंगना गे चुहुट ननोन, काहे कि धर्म बाबा सादस 7 मिनट नू, तेंगे 3 मिनट मंच गही संबोधन नू और 5 मिनट मंच गही डंडी नू और 5 मिनट नू नीम जम्मा पाड़ो मला, पाड़ो कि मला?